Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. Welcome to my second channel, which is all about English grammar. So today we are going to know about the parts of speech in English grammar. So how many parts of speech in English grammar? There are 8 parts of speech in English grammar. So parts of speech 8 or 8 parts. See this? Number 1 is verb. And the second, noun. Third, pronoun. 4, adjective. 5, adverb. 6, preposition. 7, conjunction. And 8, interjection. So these are 8 parts of speech. So one by one now ताकि इन जी definition ॿुधाईंदसि त verb छा के चयो वेंदो आहे. verb उहे words आहिनि जंहिंमें असां action के describe कंदा आहियूं. So verbs are action words. Action words. Action words में like eat. Example में eat. ये पाण eat जो माना थींदो खाइण. पाण खाईंदा आहियूं. इहो हिकिड़ो पंहिंजो एक्शन आहे. इन खां अलावा talk. ॻाल्हाइण. इनका अलावा run, भॼण, and see, listen, and etc. ठीक है. ये verbs आहिनि जेके बि एक्शन पाण कयूं था या प्लांट्स ॿूटा कनि था ऐं जानवर कनि था तो ये सभु एक्शंस के वर्ब चइबो. ठीक है. ये वर्ब जी कैटेगरी आहे. इनके अलावा सेकंड noun में वरी naming word आहे. noun is a naming word जंहिंमें असां नाला पढ़ंदासीं. नाला यानी कि अगर के like person, example person. ठीक है. person ने माण्हुनि जा नाला like boy, girl या पर कंहिंजो नालो वठी छॾियो अली या आसिया. इहे जेके आहिनि नाउन आहिनि. ऐं इन खां अलावा स्कूल. ठीकु आहे. स्कूल जॻह जो नालो आहे. इन खां अलावा पाण कंहिं बि कंट्री जो नालो. ठीकु आहे. आहिनि वग़ैरह वग़ैरह. एग्ज़ाम्पल तव्हां ॾिसो त वर्ड्स नाउन में असां नाला पढ़ंदा आहियूं. कंहिं बि पर्सन, प्लेस, थिंग or anything. इनमें नाला पढ़िया वेंदा आहिनि. Let's see another is pronoun. Pronoun is used instead of a noun. Pronoun छा कंदो आहे? Pronoun is used instead of a noun. यानी कि pronoun noun जे बदिरां कमु ईंदो आहे. त हिते पाण नाला था वठूं. नाउन में नाला सिखंदासीं त pronoun like you. ठीकु आहे. तूं या तव्हां. इनका we, असां, our, असांजो, he या she यानी who. त ही pronouns आहिनि. ठीकु आहे. जंहिंमें असां he, who, आऊं, तूं या who अहिड़ा लफ़्ज़ असां pronoun में सिखंदासीं. Then अचे थो adjectives. Adjective word छा आहे? Adjective is a describing word. Describing word आहे ऐं describe कंदो आहे noun ऐं pronoun खे. ठीकु आहे. यानी कि हीअ असांखे noun ऐं pronoun जे मुतालिक़ वधीक ॼाण ॾींदो. So adjective describes noun and pronoun. हाणे उहो नाउन या प्रोनाउन खे कीअं डिस्क्राइब कंदो? लाइक हीअ ॾिसो ही पेंसिल आहे. ठीकु आहे. सो पेंसिल इज़ अ नाउन. जो ही पाण नालो वरितो आहे न पेंसिल नाउन थियो. हाणे इहो एडजेक्टिव हिनखे कीअं थो डिस्क्राइब करे? तव्हां ॾिसो ही पेंसिल जो कलर कहिड़ो आहे? ग्रीन. ठीकु आहे. त ही ग्रीन कलर जेको पाण ॿुधायूं पिया इहो एडजेक्टिव आहे. इन खां अलावा का शइ अगरि वॾी आहे त उनखे पाण ॿुधाईंदासीं बिग.
ठीक है इनके अलावा काशी डिगी आ तो उनके पास चंदासी टॉल ठीक है तो बिग टॉल स्मॉल एड़ा जेके लफ्ज़न उहे एडजेक्टिव हुंदा आहिनि ठीक है जेके माण्हू ॿुधाईंदासीं त नाउन जी नाउन के डिस्क्राइब करण लाइ सो बिग small and tall sharp ठीक है so this pencil is sharp ठीक and वगैरह एड़ा लफ्ज़ पाण एडजेक्टिव्स में सिखंदासीं now adverb हाणे ॾिसो त जीअं एडजेक्टिव नाउन ऐं प्रोनाउन के डिस्क्राइब पियो करे अहिड़ी तरह एडवर्ब वरी वर्ब के डिस्क्राइब कंदो ठीक है सो एडवर्ब describes verb ठीक है or another adverb या हिकिड़े ॿिए एडवर्ब के वर्ब के डिस्क्राइब कंदो सो फिलहाल वर्ब के कीअं थो डिस्क्राइब करे लाइक कि एक्शन आहे ईट ठीक है तो ईट एक्शन जेको थी रहियो आहे उहो कीअं थी रहियो आहे ठीक है ईट जेकॾहिं हुजे ईट स्लोली यानी जेको वर्ब एक्शन ईट आहे उहो कीअं थी रहियो आहे स्लोली थी रहियो आहे त अहिड़ी तरह ई डिस्क्राइब करे थो वर्ब के इनके अलावा स्लोली फास्टली sweetly and etc ठीक है उहे वर्ड जेके वर्ब के डिस्क्राइब कन एडवर्ब चइबा ऐं उनके असां एडवर्ब में सिखंदासीं इनके अलावा प्रीपोजिशन shows relation between two things or one thing or another preposition जेको आहे ॿिनि शयुनि जे विच में हिकिड़ी रिलेशन ॿुधाईंदो लाइक पाण जीअं चवंदा आहियूं इन यानी में ऑन ते अंडर हेठां एंड बेलो एंड वग़ैरह ठीकु आहे हाणे जेकी ही कॉपी आहे ऐं ही हिकिड़ी टेबल आहे जेकॾहिं कॉपी टेबल त हाणे इहे ॿ शयूं आहिनि इन ॿिन्ही जे विच में रिलेशन छा ॿुधाईंदो प्रीपोजिशन इज़ कॉपी ऑन द टेबल ठीकु आहे न त कॉपी टेबल सां का मीनिंग कान थी अचे जॾहिं पाण ऑन यूज़ कंदासीं पोइ सम्झ में ईंदो त कॉपी टेबल ते आहे ऑन द टेबल अहिड़ी तरह सो नेक्स्ट इज़ कंजक्शन छा कंदो आहे कंजक्शन joins two words or sentences together ठीक है कंजक्शन जेको आहे उहो ॿ वर्डनि के या ॿ सेंटेंसेस के जॉइन कंदो आहे लाइक अगरि ॿ नाला वठूं नाउन जा दैट अली एंड उस्मान या तूं या आऊं ठीकु आहे एंड ठीकु आहे ॿ नाला अहिड़ी तरह एंड सां ॿ सेंटेंस बि जॉइन थियनि था लाइक आउं हिन सां मिलीसि ऐं हिन सां बि मिलीसि ठीकु आहे त इहे ॿ सेंटेंस जॉइन थी विया त अहिड़ी तरह सां एंड बट और एंड etc अहिड़ा लफ़्ज़ जेके ॿ सेंटेंस या ॿ वर्ड जॉइन कनि उहे सेंटेंस असां कंजक्शन में पढ़ंदासीं नेक्स्ट आख़िरी जेको आहे अठों उहो आहे इंटरजेक्शन सो इंटरजेक्शन छा आहे इंटरजेक्शन इनमें पाण अहिड़ा वर्ड सिखंदा आहियूं जेके पंहिंजे अंदरि लाइक सर्टिन फीलिंग्स में माना जेके पाण अंदरि पंहिंजे अंदरि कंहिं महिल का अहिड़ी फीलिंग अचे थी ऐं पंहिंजे वात मां ईअं ज़बान मां अॻो लफ़्ज़ ईअं अदा थी थो वञे लाइक अगरि जॾहिं पाण खे को धकु लॻे थो त पाण आउच ठीकु आहे त पाण धकु लॻंदो न पाण आउच
त अहिड़ा लफ़्ज़ जेके आहिनि उहे अचानक फीलिंग सां ईंदा आहिनि ठीकु आहे इनखां ओ ठीकु आहे ओ ऐं इनखां अलावा पाण कंहिंखे का ॻाल्हि ॿुधूं था पाण सडनली ईअं चवंदा आहियूं वॉट या सिंधी में चवंदा आहियूं छा ईअं ठीकु आहे अहिड़ा लफ़्ज़ जेके आहिनि उहे इंटरजेक्शन में पाण सिखंदा आहियूं ऐं इंटरजेक्शन खे एक्सक्लेमेशन मार्क्स ज़रूरु ॾियणी आहे ठीकु आहे बहरहाल जॾहिं इंटरजेक्शन जे पार्ट ते ईंदासीं पाण वधीक हिनखे डिस्कस कंदासीं त हुते तव्हांखे सुठो सम्झ में ईंदो सो ही आहिनि ऑल 8 पार्ट्स ऑफ स्पीच जेको जंहिंजे पंहिंजो ही कोर्स बेस्ड आहे ऐं सो ही बेसिक पार्ट 1 आहे लाइक वर्ब पहिरीं पाण वर्ब पढ़ंदासीं ऐं वर्ब जा 12 सेंटेंस पाण हिन में बेसिक में सिखंदासीं अहिड़ी तरह नाउन प्रोनाउन एडजेक्टिव इन्हनि सभिनी खे पाण बेसिक पार्ट 1 में कवर कंदासीं पर बेसिक पार्ट 1 में तव्हांखे नाउन जा सभु पार्ट्स कान पढ़ाईंदसि कुझु बेसिक पार्ट 1 में पढ़ाईंदसि त कुझु वरी तव्हांखे बेसिक पार्ट 2 में पढ़ाईंदसि छो जो चाहियां थी पहिरीं तव्हां में एतिरी क़ाबिलियत हुजे जो तव्हां सेंटेंस ठाहे सघो जेके तव्हांखे सेंटेंस ठाहिणु अची विया न त पोइ तव्हांजे लाइ हर कमु आसान आहे त हिन लाइ मूं जेको हीउ इंग्लिश जो कोर्स आहे इनखे 3 पार्ट्स में डिवाइड कयो आहे बेसिक पार्ट 1 बेसिक पार्ट 2 एंड बेसिक पार्ट 3 में ठीकु आहे बेसिक पार्ट 3 न सॉरी एडवांस बेसिक 1 2 बेसिक 1 2 एंड एडवांस जेकॾहिं तव्हां मुंहिंजे हर लेक्चर खे ध्यान सां ॾिसंदा ऐं प्रैक्टिस कंदा त तव्हां इंशाल्लाह इंग्लिश तव्हांजी सुठी कवर थी वेंदी जीअं जीअं मुंहिंजो चैनल पहिरीं त तव्हां अगरि सब्सक्राइब न कयो आहे त प्लीज़ चैनल सब्सक्राइब करे छॾियो ऐं बेल आइकन खे क्लिक करे छॾियो जीअं अपलोड कयां वीडियो त तव्हांखे नोटिफिकेशन मिलंदो रहे ऐं मुंहिंजो जेको बि लेक्चर आहे उनखे हर हिकु लेक्चर खे ध्यान सां ॾिसिजो ऐं प्रैक्टिस कजो ऐं पोइ ॿियो लेक्चर ॾिसिजो यकदमि तव्हां तकिड़ा ॾिसंदा न त पोइ कान ईंदी इम्प्रूवमेंट छो जो इंग्लिश सवली कान्हे ॾुखी आहे ठीकु आहे बट एतिरी बि ॾुखी कान्हे जो माण्हू न सम्झी सघे ऐं मूं कोशिशि कई आहे त हिनखे आसान कयां ऐं जीअं त मुंहिंजो एक्सपीरियंस आहे ग्रामर मूं इलाही पढ़ाई आहे त कोशिशि कंदसि त तव्हांखे बि इन मुंहिंजे लेसन्स मां फ़ाइदो थिए त तव्हां जेको आहे जेको बि का ॻाल्हि न सम्झ में अचे तव्हां मूंखे कमेंट बॉक्स में पुछी सघो था तव्हांखे उहा एक्सप्लेन कयां वीडियो का हुन ते ठाहे तव्हांखे एक्सप्लेन कयां ठीकु आहे त हीअ हाणे तव्हांजो कमु आहे हिनखे प्रैक्टिस कयो सम्झो 8 पार्ट्स ऑफ स्पीच जो सॼी तव्हांखे डिटेल मूं ॿुधाई आहे नेक्स्ट वीडियोज़ लाइ मूंसां गॾु रहिजो ऐं पंहिंजा क्लासिस डेली अटेंड कंदा कयो दैट्स ऑल फॉर टुडे अल्लाह हाफ़िज़